अउ सिंगार करत रहय त ओतकी जुवार ओकर दासी आ गे, कौशल्या माता के। माँ, कहाँ जात हस अब्बड़ ते ह? है नी, कहाँ जात हव? अब वो सिंगार करत हव, अब का बतावं बहिनी, कइसे? मोला जनकपुर बलाए हे। हव, सुनैना। हव। काबर ओकर वाटिका भुंजा गे, संत महात्मा कहे हे कथे, कोई सती नारी आके उहाँ कूप से पानी निकाल के अगर वाटिका में डाल दिही, त सदक ली हरा भरा हो जाही कहिके, ओकरे सेती मैं जात हवं। ओतकी बड़ काम ल करे बर ते जाबे वो, मैं चल देथंव किहिस। महूं त पति के अब्बड़ सेवा करथंव। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। मैं पति के चरण सेवा करथंव, पति के प्रति मोर रति हे, अउ तुंहरो सेवा करत हंव। अतका दिन ले रानी अउ राजा के सेवा करत हंव, त मोरो म कोई भक्ति त होही, कृपा कर देते दाई। तोला नानचन चीज बर जाए के जरूरत नइ हे, मोला आज्ञा दे दे, मैं जाहूं। त ओमन तो मोला बलाए हे, त कइसे करों, मोर जाए के इच्छा हे किहिस ना। तब कहे लगे वो दासी ल कथे, "दे मोर कपड़ा ल पहिर अउ जा, अब मुड़ी ल ढांके रबे, उघारबे मत।" वो तो घम घम ले पहिरा दिस गा। वो तो पाँव नइ दिखे, अइसे पहिरथे माता मन, पाँव नइ दिखे, चमचम ले, है नी, पहिरे हे, मुंह ल ढांके हे, अउ रथ में जाके बइठ गे। सब अयोध्या वासी मन कहाथे, "कौशल्या माता हे।" अब वो कोन हे? वो दासी। अच्छा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कौशल्या माता के सेविका ते पहुंचे लगे कहाँ? जनकपुर। ओ स्वागत करिन गा, आरती वंदना सब, वो तो मुड़ी ढांके रहा। आओ, आओ माता जी, आओ, बैठो। सुंदर जलपान करवाइन, अब चलो वाटिका में। त हड़िया में, कच्चा हड़िया में कुंवारी धागा ल बांध दिन। अब बांधिस हे, अउ मन क्रम वचन से अगर पति के सेवा करे हों, सरजू जी के सेवा करे हों, दशरथ महाराज अउ कौशल्या के सेवा करे हों ना, हाँ माँ, त आज ये गंगा जी में निकले, अब ये सदक ली हरा भरा हो जाए कहिके, वो कच्चा घड़ा में कुंवारी धागा ल बांधिस, अउ कुआं में डार दिस गा। अब एक घांव कोन डूमे, तीन चार घांव टभोर दिस, वह बड़े जान डोरे के सही। अउ टभोर दिस अउ खींच दिस, अउ खींच के जइसे पानी झलकिस वाटिका में, ओ हरियाली छा गे दादा, हरा भरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चारों तरफ हरियाली छा गे, त गा। बगिया लगा ले मन मोहनी, बगिया लगा ले मन मोहनी। सेवा म गाथन उसने, है नी? त वो बगिया हरा भरा काबर होगे? वो दासी गे रिहिस ते कोन हे? उही तो मल्लिन हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जे ह कौशल्या माता के ओकर दासी रिहिस हे, ओकर बर गजरा बना के लेगे, ओकर बर हार बना के लेगे। पहिली राजा राठी मन घर हार बना के लेगे। हाँ, कइसे? माली मन के का काम हे? भांटा जगाए के, रमकलिया, धनिया मेथी, त का फूल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नहीं तो एक पेड़ फूल बिल्कुल पटेल मन घर रहना चाहिए। अउ 12 महीना, काबर ओकरे नाम से तुंहर मन के नाम फूलमाली परे। भगवान के शरण में जाथे वो फूल ह। कइसे? मुड़ी ल डोलाओ। वो गमला फमला ल झन लगाए के, प्लास्टिक वाला ल। कम से कम एक ठन फूल के पेड़ बिल्कुल रहना चाहिए जो 12 महीना फूले। ओकरे सेती तुमन ल फूलमाली कथे, मरा। साग भाजी महत्व बाद के, लेकिन फूल ह तो पहिली भगवान में अर्पण होही। कइसे? शाकंभरी माता कृपा हे जो उत्पत्ति कर दिस, फेर वनस्पति ल, एकर सेती साग भाजी, लेकिन ये फूल ह उही शाकंभरी में चघही पहिली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त बिल्कुल फूल रहना चाहिए। कइसे? नहीं हे ते मन आज जा जो काकरो चोरा चोरी कोचकदार। अई हमन ल गड़बड़ समझही दाई कही। अउ धनिया अब्बड़ अकन बोत हस त एक ठन पेड़ ल गोंदा के लगा दे। कइसे? मेथी अब्बड़ अकन बोत हस त एक ठन अउ नहीं कहीं मोंगरा लगा दे। त 12 महीना फूल फूले, तइसे फूल रात रानी लगा दे। कहीं होय फूल बिल्कुल तोर घर में रहय। अउ नहीं कोनो टोर के लेगही, भगवान में चढ़ही, अउ तोर घर ले जात हे पुण्य तहू ल मिलही। ये दे, त ये भाव। त मल्लिन हे, वो दासी गे रिहिस ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मन क्रम वचन से जइसे, अउ उहाँ पानी डालिस हे, त तो हरा भरा होगे दादा, जइसे चंचल ले लेसारिस ना, तइसने हरियाली छा गे। कौशल्या माता के जयकारा बोले लग गे गा, कौशल्या माता की जय हो, दशरथ महाराज की जय हो, अयोध्या धाम की जय हो। ये जनकपुर सब परघा के लानिन ओला। अब भोजन पानी सब तो बने पइस, अउ रात के सुते के जुवार गड़बड़ हे। सुनैना माता राजरानी, अब ये आहे ते दासी हे, कइसे रानी संग सुतही? त आ न बहिनी, मैं सुतबो कहाँ? नी रानी दई, तुमन सुतो, मैं खाल्हे म सुतहूँ कहे गा। अई त अयोध्या के राजरानी हे बहिनी, अब ते कइसे इहाँ में सुत? अइसे किहिस त चरण ल पकड़ लिस गा मल्लिन। हाँ। रानी दई, कोनो ल मत बताबे। कइसे? मैं कौशल्या माता नी हों, त कोन हस? मैं ओकर मुड़ कोरइया। मैं दासी हों, अउ वो त आत रहिस, लेकिन मैं चल देतेंव, नानचन काम बर, ते काबर जाबे किहिस, अउ मैं ही आ गेंव। रानी दई, मोला क्षमा करबे, कोनो ल बताबे मत, तोर काम तो बन गे। अब बका गे गा सुनैना, आई, ये दासी म अतका पावर हे दई। अउ कोन जनी कौशल्या माता आतिस ते, ओकर कदम परतिस ते कइसे होतिस ते। ये तो दासी वहाँ कच्चा हड़िया म कुंवारी धागा में वहाँ पानी निकाल के छींच दिस, ते हरा भरा हो गे। अउ ये दासी के पावर देख, अउ कौशल्या आतिस त, ले बहिनी, कोनो ल नी बतान किहिस, सुतिस, अउ उठ के स्नान ध्यान करिस, नाश्ता पानी कोनो ल मत बताबे, कौशल्या च कहाथे जनकपुर के, जनक जी घलोक नी जाने। अब बइठिस अउ आगे, कौशल्या माता पूछिस, काम होइस या? कथे, कइसे नी होही रानी दई, तोर कृपा, तोर आशीर्वाद हे, हरा भरा हो गे। अइसे किहिस अउ तोर अब्बड़ जय जयकार होइस। एक दिन बात ल बता पारिस कोन ह? सुनैना माता मन कर कहीं बात ह नी पचे, मैं बता दे। त महाभारत से श्राप हे ओमन, हे नी? त कहीं बात नी पचे, दाई मन के बाते च, नी त तुमन नी पतियाहू ना, त काकरो लींबू ल चोरा के लान लेबे। काकर लींबू? कथे, वहाँ ठाकरे घर के। चुपे रहे रह। मत बताबे कहे, वो चटनी सिरात ले कहीं नी कहे। कइसे? अउ जी दिन चटनी सिराही, ती दिन कही, तोरे सही लिमाऊ चोट्टा नहीं तो कही। त माता मन अउ नहीं मरे के जुवान बताही, फेर बताही। त वो तो सुनैना माता के मुंह टुपटुपात हे ददा। बड़ा कृपा हो गे वो, कौशल्या माता आय रिहिसे, हमर वाटिका हरा भरा सदक लिए, उहाँ फूल पत्र सब फूलही, वो तो पतझड़ होबेच नी करे, अइसे आशीर्वाद मिले। बड़ा कृपा, बड़ा सती नारी हे कौशल्या माता कहाथे, त वो भड़ंग ले गोठिया पारिस, वो कौशल्या थोरे वो ह किहिस। अब बका गे गा जनक जी, त कोन हे? कौशल्या नी होय, त कोन हे तेला बता, कथे ओकर दासी हे, मुड़ कोरइया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे, त मुड़ कोरइया म अतका पावर कथे, हव। अयोध्या वासी के, अरे, कन कन में, हे नी, पुण्य भरे हे महाराज, हे नी, बैकुंठ के आधा टुकड़ा हे, उहाँ निवास करे हे, ते कइसे होय? वो दासी पानी झलक दिस ते हरा भरा हो गे। अउ कौशल्या आ जातिस त कोन जनी हमर ये महल का हो जातिस ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे किहिस ते जनक जी फिकर हो गे, भगवान, हे नी, वो दासी आके हरा भरा कर दिस, ये जले रहिस तेला। तेकर ले स्वयंवर में नेवता नी देवं अयोध्या में। काबर? ये दारी स्वयंवर में धनुष भंग करे बर नेवता दे रहूं। अउ दशरथ जी वहाँ देवलोक कहाँ कहाँ जवइया हे, एको झन घोड़ा धोवइया ल खेद दिही, जा रे, धनुष ल टोर देबे कही, कोई टोर दिही। त मोर बेटी वो घोड़ा धोवइया बर चल दिही, तेकर ले उहाँ नेवताच नी देना हे, जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती अयोध्यापुरी में नेवता नी दे रहिस जनक जी, सब जगह नेवता दिस त योग्य नहीं हे का दशरथ नेवता दे के लइक, लेकिन अतका योग्य हे नहीं त भय हो गे जनक ल। ये बाबा, उहाँ दासी आइते तो, हाँ, कुंवारी धागा में अउ कच्चा हड़ा में पानी ढूंढ के छींच दिस ते मोर हरियाली हो गे, वाटिका, पुष्प वाटिका आज ले पान ह नी झरे। अतका पन प्रतापी। अउ एको झन घोड़ा धोवइया ल भेज दिही त, ये धनुष ल का समझथे वो? हे नी, ये धनुष ल टोर दिही, त मोर बेटी घोड़ा धोवइया बर चल दिही। तेकर ले उहाँ नेवताच नी देना हे कि। त राम अउ लक्ष्मण कइसे आथे? वो तो विश्वामित्र सन आथे। विश्वामित्र जी निमंत्रण मिले हे ना, वो गुरु के साथ में आथे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कारण हे, हे नी? हाँ, नी दिन निमंत्रण ओला जनक जी। हाँ, दशरथ महाराज अयोध्यापुरी में नेवता नहीं हे स्वयंवर के, लेकिन सब जगह नेवता हे अउ गुरु साथ में। राम अउ लक्ष्मण उही वाटिका म आइन, तो शीतल मंद सुगंध हवा चलत हे। हाँ, फुलवारी चलत हे। पुरवैया चलत रहे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। बहे नदिया का पानी कल कल, मोहे आस मिलन की हर पल। सुंदर लागे, काबर फूल पत्र हे, सुगंध निकलत हे। मन आनंद होगे। राम जी कथे विश्वामित्र ल, महाराज, इही आश्रम, हाँ, इहिचे आज आश्रय ले लेथन, इही वाटिका म रुक जाथन किहिस ना, तो विश्वामित्र कहे लगे, राम, मोर मन के बात ल कहि देते, आज इही वाटिका म रबो। तब तो विश्वामित्र राम लक्ष्मण उही वाटिका म विश्राम करत हे। हाँ, ये बात पता लग गे कोन ला, हे नी? मंत्री मन ला, जनक जी। त मंत्री ल होशियार होना चाहिए। राजा ले ज्यादा दिमागी त मंत्री रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हे नी? अउ सरपंच बने हे अउ सचिव अंते तंते होगे ता। एकर आवास ओकर में चल दी। गड़बड़ नहीं हो जाही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा के मंत्री बने हे तब चलही। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंत्री बने रहा हे दादा, ज्ञानवान रहा, सात्विक रहा। कहाँ जात हा? हैं? अउ आबे का? संभालत वाले संभालत हे का, कइसे करही गर्मी ला? नी सकत तहन भागत। कइसे करबे, हे नी? हाँ, बड़ा दया हे भाई, तुमन बइठे होते। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। चलो ताली बजाओ, विज्ञापन हो जाथे, मन आनंद हो जाओ, झूम जाओ, ताली बजाओ। मधुरा मधुर नाम सीताराम राजा राम। मधुरा मधुर नाम सिया राम राजा राम। सिया राम राजा राम, सीताराम राजा राम। सिया राम राजा राम, सीताराम राजा राम। मधुरा मधुर नाम सीताराम राजा राम। मधुरा मधुर नाम सिया राम राजा राम। तो ये बात हे, शीतल मन सुगंध हवा चलत उहिचे निवास करे हे, तो मंत्री ल पता लगिस त जनक जी ल जाके बताइन, गुरुजी, विश्वामित्र महाराज जी के आगमन हो हे, अब पुष्प वाटिका म हावे ओमन। ये दे, तो मंत्री ल ज्ञानवान होना चाहिए। एक झन राजा रहा उसने गा, अउ राजा रहा तेकर मंत्री बीत गे। अब मंत्री बीतिस त मंत्री बिना राजकाज कइसे चलही कहिके वो वैकेंसी निकाल दिस। अच्छा। हाँ, तीन प्रश्न राखिस, जे तीन प्रश्न के उत्तर दिही, उही ल मंत्री बनाबो। हो, लइका मन पढ़े लिखे रहन, ते मन डायरी पेन धर के बइठ गे राजा करा। का प्रश्न हे महाराज? कथे, देखो भाई, मंत्री पद की चुनौती करना हे, तो एक महीना के समय दिए जात हे, अउ एक महीना के बाद चुनौती करबो, तीन प्रश्न देत हे, अउ तीनों प्रश्न के उत्तर ल जे बताही, वो मंत्री पद में रही। त पहला प्रश्न का हे महाराज? पहला प्रश्न हे, आकाश में कितने तारे हैं? नोट करो। लेकिन लइका मन, पहला प्रश्न, आकाश में कितने तारे हैं? हाँ। दूसरा प्रश्न, मैं का सोचहूँ, तेला बताना हे। उही दिन एक महीना बाद बताबे, पूछहूँ ती करा। मैं का सोचत हों, तेला बताना। हाँ। अउ तीसरा, मोर कीमत का हे, तेला। तीन प्रश्न लिखो। अउ नोट करिन गा, चल दी, पढ़े लिखे रहा। ओ कंप्यूटर निकालिन, सर्च मारत हे, आकाश में कितने तारे हैं, तोर बबा नहीं जाने, तेला कोन जाने। ओला त मइनसे बनाए हे कंप्यूटर ला। कइसे? आकाश में कितने तारे, सर्च मारत मारत एक महीना सिरा गे गा। कहाँ के दिन रात सर्च करत हे। आजकल हमन उही म डिपेंड हन, मैं बता दे। कतको पढ़े लइका, पहिली के मन अद्धा पनो पढ़े रहय डोकरा मन। हे नी? अद्धा एकम अद्धा, अद्धा दूनी एक, अद्धा तिया डेढ़, अइसे कहिके नहीं गा। अब बनी ल जोड़ दे, एक महीना गे हंव बबा, अतका म कतका, हाँ, अतका होही, दे गा एला। अब अतका, अतका होही रे, कतका होही कबे ना, तइसे दिखात रहे मोर मोबाइल ला कथे, त कार पढ़े हे। पढ़े काबर हे तेला बता। उतारहा आदमी घलो मोबाइल चपक के बता दी। तोर पढ़े से कोनो मतलब हे? कइसे? पढ़े हे त हिसाब ना रे भाई। मुँह अखरा होना चाहिए, तोला पहाड़ा च याद नहीं हे। 20 तक पहाड़ा त मोला मुश्किल से वो होही त होही। वो जतकी पढ़त जाथे, अतकी भुला जाथे। हव, हव। त गा, आईएएस के प्रश्न पूछथे, आईएएस ऑफिसर बनथे, ते मन कहाँ के ल पूछथे कथा? वो पहिली दूसर के ल पूछही। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। कितने अक्षर होते हैं, कितने व्यंजन होते हैं, कितने स्वर होते हैं? कइसे? इतना पहाड़ा बताओ, हे नी? अइसे तो अक्षर कइसे बनथे, एला पूछ दी। अक्षर का निर्माण, हाँ, कैसे होता है, बताइए। अइसे कहे, त कइसे बनथे अनार के आ कहाथे। तोला पहिली पढ़े हे, तेला पूछत हे आईएएस में। ए डहर तो बीएड डीएड करे हे, तो डिग्री से हमला मतलब नहीं हे। ते पहिली तोर गुरुजी का पढ़ाइस, तेला बता। अनार के आ हा कइसे बनथे, तेला बता दे जी। तहन ते आईएएस ऑफिसर बन जाबे ते। कइसे? त तो धत मारा गे। अइसे गोल बनान, तहन थूक में चाटन, तहन अइसे करन कहिके, उसने में थोरे। ओकर विश्लेषण बता। त अक्षर कइसे बनथे? लकीरों के मेल से अक्षर बनथे। आड़ी लकीर, खड़ी लकीर, टेढ़ा लकीर, लकीरों के मेल से अक्षर के निर्माण होथे। क्या बात है सर, क्या बात है सर। अक्षरों के मेल से शब्द के निर्माण होथे, शब्दों के मेल से पैराग्राफ बनथे, पैराग्राफ के मेल से पाठ तैयार होथे, अउ पाठों के मेल से पुस्तक बनथे। देख, वो एक ठन प्रश्न हे, लेकिन पूरा पुस्तक तैयार हो गे। अइसने अइसने पूछथे। अउ पहिली पूछे तोला, पहिली गुरुजी करके अनार के आ अइसे बनाओ, अइसे कहिके हे, तेला पूछे। अउ हमन ओतकी में फेल हो जाथन। मैं अब्बड़ पढ़े हंव गा, फेर मन नइ लगिस कतका। ते त अनार के आ ल नइ जाने हस, काला लगे। त ओती जाने, शुरू नइ जाने, त गड़बड़ नइ होगे? त पढ़ना अउ गढ़ना, जीवन में गढ़ना जरूरी हे। ये लइका मन सर्च करत करत थक गे गा। त एक महीना बीत गे, ऊंचे एक झन डोकरा पहुंचिस, चुंदी पाक गे रहा। काय अब्बड़ तुमन काय काय करथो बाबू, एक महीना होगे। ते ह जानबे डोकरा, हमन सरी पढ़े हन, ते नइ जानत हन। तो कहे लग गे, "ओ बाबा," कथे, "का चीज के तुमन ला चिंता हे, तेला बताओ।" कथे, "एके ठन चिंता हे बाबा।" कइसे? राजा ह मंत्री पद के लिए चुनौती करे, तीन प्रश्न दे। पहला प्रश्न, आकाश में कितने तारे हैं? हाँ, बस अतकी चीज जी। बस। कथे, "वाह, अउ हे का?" राजा का सोचही तेला बताना। अउ तीसरा प्रश्न, राजा के कीमत का हे तेला बताना। बस अतकी चीज गा? कथे, "वाह, त ते जानथस बाबा।" कथे, "त चुंदी फोकट थोरे पाके हे बाबू। त ले न बता बाबा।" कथे, "त मंत्री ते बनबे त मैं बनहूं," किहिस। "चलो राजा कर मोला लेगव।" चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। राजा कर लेगिस गा, नेगी चोगी पांड़े प्रधान सब बइठे हे। हाँ, अब पूछे लगे राजा, "देख भाई, एक महीना के समय दे रहे, अब मंत्री पद की चुनौती करना हे, त कोन प्रश्न के उत्तर दुहू तेला बताओ।" त एक झन जवनहा कथे, "दे डोकरा बाबा दुहूं," कथे गा। खड़े होइस डोकरा, "हव बाबा।" कथे, "अब जानते देते हो बाबा।" त पहला प्रश्न ले ही पूछ तब बताहूं। पहला प्रश्न, आकाश में कितने तारे हैं? बोला, बता। डोकरा कहे लगे, "आकाश में कथस बाबा, ये आकाश में 9999 तारा हे।" अइसे कहि दिस गा। अउ नी पतियास, त एको झन ये टूरा मन ला भेजो, गन के आही कहिस गा। कते जाय दादा, वो राजा खुद नी जाने त कोन ला भेजही वा? अउ कोन नहीं कहय, अउ नहीं कबे त ते का नी बताय ओतका दिन ले? हे नी, 9999 तारा हे। हाँ, अइसे कही। तब बाबा कहाथे सही जी, अब सही तत बोलथे बाबा कि पहला सवाल राइट, डोकरा मेछा म ताव दे दिस। हाँ, फोकट के थोरे चुंदी पाके हे रे कहाथे। दूसरा सवाल, राजा कथे मैं का सोचत हों तेला बता। डोकरा बाबा कहे लगे ते मोरे बारे बर सोचत हस। कइसे? ये डोकरा कते डहर के गणित पढ़े दादा, वह आकाश के तारा ल जान। अइसने हे ना? हाँ बाबा, मैं तोरे बारे सोचत हों बाबा। अइसे कहिस गा, दूसरा प्रश्न राइट। तीसरा प्रश्न, मोर कीमत का हे तेला बता। अइसे कहि दिस नी, वो डोकरा कथे तोर रत्ती भर कीमत नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा बने हे ते इहाँ बने हन, खाली हाथ आए हन अउ खाली हाथ जाबो, मर जाबो त एक ठन लिंगोटी नइ रहय साथ, न एक ठन मुंदरी, न कहीं नहीं। हाँ, वो सब ल हेर के फेंक देथे। हाँ, अइ नी, निर्वस्त्र आए हन अउ निर्वस्त्र हमला जाना पड़ही, अंग में कहींच नइ रहा, त हमर कहाँ कीमत हे दादा? क्या बात है सर, क्या बात है सर। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे